धर्म प्रेमी बंधु, असें जिन्ना मर्जी तंग बिस्तर होचै, धन बी I जा, बंगला बी चंगा होऐ, ते जे परमात्मा दी किरपा ते गुरु दी किरपा नहीं होऐ, ते समझी लैओ कक्ख बी नहीं। असें गरीबी बिच ते अमीरी बिच अपनी श्रद्धा भावना इक्कै जेही रक्खनी चाहिदी, दुखै बिच बी ते सुखै बिच बी। दुखै बिच बड़ी श्रद्धा होंदी, सुखै बिच इन्नी रौंह्दी नहीं। अहंकार आई जंदा थोड़ा। चीज गै ऐसी है माया। कोई गुरु नानक देव कुतै जा दे हे कि भुक्ख लग्गी दी, ते गरीब जेहा घर दिक्खेआ, ओह्दे कर्म चंगे होने, ओह्दे घर मर्दाना बाला ते गुरु नानक देव चले। श्रद्धा बड़ी ही। श्रद्धा कुसी आखदे? कोल कक्ख नहीं होऐ, टुट्टी दी खट्ट होऐ, उसी फंडी फुंडियै कोई दा, ओह्दे कोल फट्टी परानी चादर पा, उसी फंडी फुंडियै पा, ओह्दी चाल ढाल गै लब्भी जंदी ऐ कि किन्नी खुश एह् अंदर बेह्ड़ै फिरै दी ऐ, एह् मेरे चाऽ बिच ऐ। भामें कक्ख नहीं होंदा, लेकिन फुल्ली दी नहीं समा। श्रद्धा ते प्रेम विच भगवान खुश है। जेह्ड़ा मता धन जां मता होऐ, धनै विच भी परमात्मा बुद्धि देऐ, ओह्दे च भी कोई ज्ञान रक्खै ते धन जंदा गै नहीं है, लक्ष्मी गै नहीं जंदी है। उसलै गै जंदी ऐ जिसलै बुद्धि भ्रिष्ट होई जंदी ते लक्ष्मी माता वास जेह्ड़ा कीते दा होंदा, ओह् चली जंदी। बड़े राजे महाराजे परमात्मा दे भक्त होए, जेह्ड़े राज सिंहासन गी ठोकर मारियै भगवान दे पिच्छे चली गे। उंदियां गै गल्लां न श्रीमद् भगवत महापुराण दे विच, राजें दियां ते भक्तें दियां ते परमात्मा दियां कथां न सारियां, जेह्ड़े परमात्मा गी पाया। जिस वेले बड़ी सेवा कीती, अंदर घर खाने कक्ख नहीं, गरीबी बड़ी। पर जिस वेले आखदे ना सच्चा संत घर आई जा, ते ओह् समझी लैओ चंगे दिन औने दी निशानी। घर आह्ले आखन लगे, खाने गी अंदर कक्ख नहीं है। उन्नै आखेआ, फिर? उन्नै आखेआ, बाड़े न थोड़े जेह् पेदे। लोकें कोई कुतै पैह्ले रक्खे दा होना, कोई डंगर ते मरी गेदा होना, ओह् बी बाड़े पेदे, कोई किलो बचे दे। आखदे, बाड़े पेदे, गुड़ ऐ थोड़ा जेहा। उन्नै आखेआ, जे गुड़ ऐ ते गुड़ पा, बाड़े ते गड़का उ'नें ते खीर बनाइयै देई ओड़। संत लोक खुश होई जंदे, किश ते किश मिली जा। उन्न बड़ी चाऽ कन्नै खीर बनाई, बाड़े च गुड़ पाया, गड़काए, थालियें च पाए, अग्गै धरे। ओह्दे प्रेम गी दिक्खियै गुरु नानक देव बड़े प्रेम कन्नै बाड़े खादे। मर्दाना बाला ते खान ते उ'नें थोड़े थोड़े गै खादे, ते गुरु नानक देव बड़ा प्रसन्न। जान लगा ते आखन लगा, "हे माता लक्ष्मी, मेरी भक्ति दा फलादेश इ'नें मिलेआ ऐ, इं'दा घर वास करेआं।" गुरु नानक देव चली, जाने दी गै शर्त होई। आखदे ना, परमात्मा छप्पड़ पाड़ियै दिंदा, कोई लैंटर पाड़ियै नहीं दिंदा। बंदा कोई कम्म करदा, ओह्दे बिच इन्ना लाभ होंदा, उसी बादशाह बनाई ओड़दा। कम्म बधदे बधदे पंजे सत्ते दिनें च ओह् बड़े बड्डे अमीर बनी गे। कुसै दी लाटरी निकली जा, यकदम कुसै दा कम्म, 20 दी चीज खरीदै ते 20,000 दी बिकी जा, ते 20,000 दी लै ते लक्ख दी बिकी जा, चल अमीर होई गेआ। कोई इक साल बाद गुरु नानक देव मुड़ी उद्धरे जाए ते चेता आया। अगला मकानिया इस घर गे हे, आखन लगा, "हून ते बंगला बने दा ऐ, अग्गें ते बाड़े खलाए हे, हून इ'नें चंगी सेवा करनी ऐ।" आखन लगा, "अच्छा," कि उ'नें पन्छानी लेआ। ते इ'यै संत हा, साढ़े घर आया, ते साढ़े घर आया, आखना हा ते सानूं इन्ना किश मिली गेआ। मर्दाना बाला बड़े खुश हो, चंगी सेवा होनी है। ऐसी बुद्धि भ्रिष्ट होई, घर आह्ला आखन लगा, "बधिया कोला बधिया चीजां बना, केई प्रकार दे खाने प्रसाद बना, बाबे दी सेवा कर।" ते घर आह्ली लगी आखन, "मूर्ख ही तू, बाबा बाड़े पर खुश होंदा है। ते बाड़े हून है नहीं, कर जा बाड़े लेई जा।" उल्लै ते है गै बाड़े, ते होर किश है ना हा पैसा। ते उल्लै बाड़े कुत्थूं होने हे, जेल्लै सारी बड़ी बड़ियां लम्मियां गड्डियां खड़ोती दियां। तू इसी बाड़े खला, बाड़े कन्नै गै आशीर्वाद दिंदा। ते ओह् बंदा गेआ, हट्टी दा बाड़े आंदे, गुड़ आंदा, मुड़ी खीर बनाइयै अग्गें धरी, मर्दाना दे बाला आखन, "गुरु जी, केह् आखा दे जी? पुन्न प्रताप गै इन्ना हा पैह्ले जन्म दा, इक्कै साला बास्तै लक्ष्मी इत्थै रेही, बस जि'यां खाइयै बाह्र गेआ ते बस उस्सै बेल्लै गरीब होई गेआ मुड़ियै।" फिर साला दो साले मुड़ी कुतै बाबा गेआ, फिर फड़ी फड़ियै गली चा लेन उसी, "बाबा चल।" उन्नै आखेआ, "हून समां लग्गी गेआ।" साढ़ी जनेही श्रद्धा गरीबी बिच ही ना, नेही कदें अमीरी बिच भी होऐ ते माता लक्ष्मी साढ़े घरा नहीं जंदी। जंदी उल्लै गै जिसलै साढ़ी बुद्धि भ्रिष्ट होंदी। फिर अस परमात्मा गी नहीं उस मनै कन्नै मनदे, जिस मनै कन्नै मनना चाहिए। गुरु परा श्रद्धा परमात्मा परा नहीं टुटनी चाहिए, दुख जिन्ना मर्जी आई जाए। द्रौपदी दे पंज पुत्तर मारी ओड़े हे, अश्वत्थामा ने शीश कट्टी ले। ओह्दे कन्नै स्वयं भगवान कृष्ण हा द्रौपदी दे कन्नै, ओह्दी भैन बनाए दा हा नां पर, कृष्ण ही ओह्दा नां पाए दा हा। लेकिन इक बारी भी दोश नहीं दित्ता कृष्ण पर, "मेरे पंज पुत्तर मरी गे न", उन्नै दोश नहीं दित्ता भगवान कन्नै। और क्षमा सिक्खनी होऐ, माफ करना सिक्खना होऐ, ते द्रौपदी कोला सिक्खो। पंज पुत्तर मारी ओड़े, अर्जुन ते भीमसेन गे, अश्वत्थामा गी पकड़ी आंदा, पकड़ी आनियै ओह्दी मणि कड्ढी लेई, मारन लगे, ते द्रौपदी अग्गें आई गेई। उन्नै आखेआ, "मेरे पुत्तर वापस नहीं औने, अज्ज मी मां अपने पुत्तरै गी रोआ दी आं, मेरी गुरमां भी रोग अपने पुत्तरै गी, इक्कै पुत्तर ऐ मेरी गुरमां दा अश्वत्थामा, इसी नहीं मारेओ। इसी मारने कन्नै मेरे पुत्तर जींदे नहीं होने।" कोई बश्कार आई गेई और पूरी आई गेई कि मैं नहीं मार देना इसी, फिर उसी मणि कड्ढी छोड़। इक बारी भगवान पर दोश नहीं लाया, पर मेरे पंज पुत्तर मरी गे, तेरे होंदे, तेरे होंदे, तू ते भगवान ही। धर्म गी छोड़ियै जिन्ना मर्जी सुख मिलै, ओह् सुख नहीं लैना। अपना हिरदा मजबूत रखना, धर्म दा उप्पर चलना, परमात्मा दी भक्ति करनी, घरै दे बाल बच्चे दा पालन पोषण करदे करदे परमात्मा दा दिन रात सिमरन करना। बस इ'यै परमात्मा दी भक्ति ऐ, इ'यै तपस्या। कुसै गुफा च जाने दी लोड़ नहीं, कुतै प्हाड़ें च जाने दी लोड़ नहीं, घ्रिस्ती दे बिच रेहियै गै इक तार जोड़नी ओह्दे कन्नै, इक तार। जिदी तार जुड़दी ऐ ना, तार सारे दी जुड़दी ऐ। पैह्ले पैह्ले खूह होंदे हे, खूहै दा माता पानी आनदियां हियां। असें ही संभाल ऐ। इक घड़ा ढाका दित्ते दा होना, दो सिरै पर होने, ते जे रस्ते च दूई माता कोई मिली ना, अद्धा अद्धा घैंटा खड़ोइयै गप्पां मारदे रौह्ना, गल्लां करदे रौह्ना। घड़ा नहा सिरै परा डिगदा, सिर नहा ल्हांदियां, मूंहै नाल गल्लां करनियां, इकदम रौह्ना। की टैंशन ही जेह्ड़ी, उंदी सुर्ती ही जेह्ड़ी, ओह् घड़े बिच। उंदी तार घड़े कन्नै जुड़ी दी ही, ते सिर ल्हाया उप्परला डिग्गी पौना, मुंडी सिद्धी रक्खनी, गल्लां करदे रौह्ना, ध्यान घड़े बिच ते मूंहै नै गल्लां करदे रौह्ना। असें बी इ'यां गै कम्म करदे, ध्यान परमात्मा अल्ल ऐ, ते कम्म घरै दा करदे रौह्ना, पालन पोषण करदे रौह्ना बच्चें दा समें समें सिर, और परमात्मा दी भक्ति बिच लीन। मैं दे लफ्जें कन्नै अपनी बाणी विश्राम दी प्रार्थना करना। आरती। ओम शांति।